जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन ला डीसी के शादी में आना है, है ना? डीसी कोन हरे? मोर देवर हरे डीसी ह। आप मन ला तो पता ही है, सगाई के वीडियो आप मन देखे ही रहे हो। ओ दिन हमन गे रहेन शॉपिंग करे बर, तो बहुत झन संगवारी मन के कमेंट आए रहिसे कि दीदी का का ले हस अपन देवरानी बर, दिखाबे अइसे करके। तो मैं सोचेंव कि चलो आप मन ला एक जगह बैठ के सब सामान ला दिखा दंव करके। तो चलो फिर वीडियो ला शुरुआत करथन। अगर पसंद आही वीडियो ह त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। तो सबसे पहले लहंगा ला दिखाथंव, है ना? वैसे तो देख डले हो आप मन ह वीडियो में, लेकिन और अच्छा से दिखा देथंव। ये देखो, ये हरे लहंगा, ये देखो, दिखा, ये देखो, बताना कैसे लगत हे, है ना? और ये जो लहंगा है ना, एला हमन अपन तरफ से गिफ्ट देथन। और ये रहे दुपट्टा, दुपट्टा भी काफ़ी खूबसूरत है और कलर तो बहुत खूबसूरत है। आजकल ये सब कलर के बहुत ज़्यादा चलन है। ये कलर होगे, पिंक कलर होगे और पीच कलर होगे, पिस्ता कलर। और ये कलर ला आप मन का बोलहू तेला कमेंट में बताहू। पिस्ता कलर होना चाहिए मोर ख्याल से, है ना? और ये रहे एखर ब्लाउज। तो ये सब स्टिच नहीं होए, अभी स्टिच करना बाकी है। तो अभी अइसने दिखात हूँ आप मन ला बिना स्टिचिंग के, साइड से ज्वाइंट करके रस्सी लगा के एला फिटिंग करही। ये देखो, अब एला बाद में घड़ी करहूँ, अइसने रख देथंव साइड में। अब दिखाथंव एखर सेट में चूड़ी खरीदेन तेन ला, मैचिंग चूड़ी। ये देखो, बहुत ही खूबसूरत डिज़ाइन है चूड़ी के। और लहंगा सिल्वर में है ना, सिल्वर और ग्रीन टाइप के, तो वैसी टाइप के मैचिंग में चूड़ी ला भी खरीदे हन सिल्वर टच में, ताकि अच्छा लगे करके। मोर एक हाथ में आवत, दोनों हाथ में भी नहीं आते। देखो, इतना सारा रहथे दुल्हन के चूड़ी ह। अब दुल्हन हरे तो पहने ल तो पड़हीच है ना, भर भर के चूड़ी हाथ में पकड़त भी नहीं बनत है। तो ये देखो संगवारी हो, ये हरे दुल्हन के चूड़ी लहंगा के मैचिंग। कैसे लगत हे एखर कॉम्बिनेशन ह, कमेंट करके बताहू। मम्मी और मोर दोनों झन के चॉइस हरे ह, लहंगा भी और ये चूड़ी भी, है ना? ये जो लटकन लगे रहिथे ना, वो बहुत खूबसूरत लगथे जब दुल्हन मन पहनथे, नया नया शादी होके आए रहिथे तो, या फिर रिसेप्शन में, शादी में। अब दिखाथंव कान गला के सेट। तो सेम मैचिंग कान गला के सेट भी है। ये देखो, बहुत खूबसूरत है, सिल्वर टच में है ये भी, है ग्रीन कलर और सिल्वर कलर, पिस्ता कलर सॉरी। ये देखो, बाहर निकाल के दिखा, कान के बिंदिया और गला तीनों है। ये देखो, है ना सुंदर, एकदम मस्त लगत हे। एकर जो पर्ल्स लगे ना, वो बहुत खूबसूरत लगत रहिस, एकदम मस्त। वाइट और पिस्ता कलर के मैच में है, हाँ, तेकर वजह से और भी ज़्यादा एकर लुक बढ़ गे रहिस, एकदम मस्त लगत रहिस। ये सब ला बाद में मैं अच्छा से अरेंज करहूँ। अभी जल्दी जल्दी आप मन ला दिखात हूँ, नहीं तो फिर वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही। और का खरीदे हन? हाँ, ये लिपस्टिक पिंक कलर के, ये देखो, और ये मैच में अंगूठी। ये सब रहिसे दुल्हन के सामान। और का बच गे? बस इतना तो रहिसे दुल्हन के सामान, है ना। अब हमन ह अपन लिए का का खरीदे हन तेला दिखात हूँ, और कुछ कुछ बाकी है अभी हमर मन के सामान ह। तो सबसे पहले मैं ह सैंडल ला दिखात हूँ। सैंडल खरीदे हन हमन ह मम्मी और मोर दोनों झन बर। तो ये देखो, ये हरे मोर सैंडल, ये बताना कैसे लगा। थोड़ा सा हील है, ज़्यादा हील नहीं है, ज़्यादा हील नहीं पहन सकूँ मैं ह, तेकर सेती कम हील वाले खरीदथंव। ये देखो, सामने मरून कलर में है और यहाँ पे स्टोन लगे है और यहाँ पे एक छोटे से हुक है, पैर उंगली अंगूठा बस जाही अंदर, बाकी सब उंगली बाहर रही। तो बहुत अच्छा लगथे ऐसा टाइप के, मतलब कंफर्टेबल लगथे पहनबे त, चले में भी कोई दिक्कत नहीं हो। इतना हील के अगर आप मन भी लेना चाहत हो हील वाले सैंडल और नहीं ले होहू, तो इतना हील ले सकत हो, अच्छा लगथे, कंफर्टेबल रथे पहने में। और मम्मी ह अपन हिसाब से लीसे, वो ज़्यादा हील नहीं पहने, नॉर्मल पहनथे, तो अपन हिसाब से लीसे। ये वाले भी बहुत खूबसूरत है, ब्लैक कलर है, देखो कितना मस्त चमकत है। शादी वादी पार्टी वार्टी में पहन के जाए बर ना बहुत अच्छा है ये वाले सैंडल ह, क्वालिटी भी बहुत अच्छा है एकर। अब बाबू के सैंडल ला दिखात हूँ आप मन ला। बाबू के तो गिनती नहीं रहा ओकर सैंडल के, इतना सारा हो गए ओकर पास। एक साथ ये तीनों खरीदे रहेन, अभी गे रहेन तो तीनों झन के लिए। तो ये देखो, ब्लैक और मल्टी कलर में है बाबू के सैंडल हा। ये भी बहुत खूबसूरत लगत हे। बच्चा मन ह ना अइसन टाइप के ज़्यादा पसंद करथे, और पहनाए में भी एकदम आसानी होथे। ये यहाँ से ऐसे खुलथे, फिर यहाँ से बंद हो जाथे। निकाले में, पहनाए में बहुत आसानी हो जाथे ये वाले सैंडल मन ह। और एक खरीदे हन ये रेड वाले। कौन सा सामान ज़्यादा अच्छा लगत आप मन ला, तेला कमेंट करके ज़रूर बताओ, है ना। ये रेड वाले, ये देखो मस्त मोती लगे हे यहाँ पे, रेड कलर के ड्रेस में बहुत अच्छा लगही ये वाले सैंडल ह। और नेक्स्ट गोल्डन कलर, एला ना झलमला वाले मामी हे, ओमन रायपुर से खरीद के लाए रहिसे बाबू के लिए, तो बहुत खूबसूरत हे ये वाले सैंडल भी। छोटे छोटे बच्चा मन के, खास करके गुड़िया मन के इतना सुंदर सुंदर सैंडल आथे कि देखबे ना तो लेके ही मन करथे। आप मन ला भी जब भी मार्केट जात हो, छोटे छोटे गुड़िया मन के सैंडल वगैरह दिखत होही ना, तो मन करत होही कि ले लेथन ऐसे करके। और कम में भी आ जाथे छोटे बच्चा मन के, ज़्यादा महंगा भी नहीं मिले। अब दिखात हूँ हमर मन के ज्वेलरी जो हमन खरीदे हन। तो ये पर्स ला खरीदे हन, है ना, और ये पर्स में पूरा पैक करके लाए रहन, तेकर सेती ना सामान ह कतकी कन हे तैसे लगत हे, पता नहीं चले कतको कन के लेबे त। तो चलो फिर फटाफट दिखात हूँ आप मन ला। ये हैंड पर्स भी बहुत अच्छा है। तो सबसे पहले दिखात हूँ मैं ह आप मन ला जो हमन ह कान के खरीदे हन, एक ठो आर्टिफिशियल है, तेला दिखात हूँ, है ना। ये देखो, बहुत सुंदर है कान के, एकदम लाइट वेट है, पहने में कोई भी तकलीफ नहीं है और बहुत ही अच्छा है। ये देखो कितना खूबसूरत लगत है, एकदम मस्त, डिज़ाइन भी एकदम यूनिक है। मतलब आजकल ऐसा चलत है, चलन में है और पहने में भी एकदम मस्त हल्का है। ये देखो कान में लगा के दिखात हूँ। और पायल भी खरीदे हन। कतको सोना चांदी रथे तब वो आर्टिफिशियल ला देखबे ना, मन करीच जथे। फैंसी स्टोर जाबे अउ नहीं लेबे, ऐसे हो नहीं सके। अब वैसे सबके साथ ऐसी होथे, एक ठन सामान खरीदे बर जाबे और चार ठन खरीदा जथे। ये देखो पायल के डिज़ाइन, ये भी बहुत खूबसूरत है। स्टोन लगे हे पूरा और बीच बीच में घुंघरू लगे हे। और दिखात हूँ मैं ह एक ठोक ना मैं एडी के सेट खरीदे हूँ, कान गला दोनों के है, बहुत अच्छा लगिस ये वाले। और आजकल ट्रेंड में भी एडी के पतला से नेकलेस बहुत चलत है आजकल, तो मैं पहन के दिखात हूँ आप मन ला, कैसे लगही बताहू। जब से खरीद के लाए हूँ तब से बाबू तंग करत हे कि मम्मी मैं पहनूंगी इसको, बड़ी होंगी तो, ऐसे करके। ओला ज़्यादा पसंद आ गए मोर से। तो ये देखो कैसे लगत, कमेंट करके बताहू। बहुत अच्छा लगत हे, मतलब लाइट वेट है, एकदम मस्त, गला सुंदर भी दिखत हे, है ना। और ये रहे एखर कान के, ये देखो बहुत खूबसूरत है कान के भी। ये ना थोड़ा से ना गोल्डन और ये सिल्वर स्टोन, मतलब एडी के जो स्टोन रहिथे और ये गोल्डन है पूरा, बाहर के जो एखर फ्रेम है तेन बहुत सुंदर है। अब दिखाने वाला हूँ आप मन ला मैं ह, एक मिनट, इधर भी कुछ रखा है पर्स में। बहुत सारा साड़ी पिन खरीदे हन। साड़ी पिन ऐसे है ना कि हमेशा बदलते रहथे, ऐसे हो जाथे, टूट गे, फूट गे, कोनो मेर गिर गे, फंस गे तो वेस्ट हो जाथे। एकदम ज़्यादा महंगा भी साड़ी पिन नहीं खरीदन हमन ना, बार बार मतलब चेंज करे ल पड़थे, इसी के ये मल्टी कलर के इतना सारा खरीदे हन। ये देखो, देख सकत हो आप मन ह, बहुत अच्छा भी है एकर क्वालिटी है। ये सब एक से बढ़ के सुंदर सुंदर। और बिछिया खरीदे हूँ, ये रहे बिछिया, हाथ में पहन के दिखात हूँ। ये देखो, सिंपल सोबर है, मस्त। सेम है, दो जोड़ी खरीदे हन इसी वाला। और का खरीदे हन, ये पति देव के लिए। और ये जो लहंगा ला खरीदे हन हमन, है ना, जहाँ दुकान में, तो वहाँ ऑफर चलत रहिस हे, तो हमन ला पर्स भी मिलिस हे। ये देखो, हैंड पर्स छोटे से। अब ऑफर चलथे, लेकिन एखर भी पैसा जोड़ लेथे दुकान वाले मन, है ना। बोलथे भले कि ये ऑफर है, वो ऑफर है कहिके, लेकिन नहीं, एखर पैसा अलग से पहली से जोड़ के बताथे, तेखर सेती ऑफर ही करके बोलथे। और ऑफर में हर कोई आदमी आकर्षित हो जाथे, लेना चाहथे, तेखर वजह से ना दुकान वाले मन वैसने बोलथे, सब दुकान वाले मन ह। और हमन खरीदे हन चूड़ी, तो ये तो रहे मम्मी के चूड़ी रानी कलर के, और एक और सेट है ये वाले, ए नेवी ब्लू कलर के चूड़ी हरे दे, ए मम्मी के चूड़ी हरे दे, दो डिब्बा। और ये कंगन, ये भी मम्मी के हरे। मोरो पास है इसने ब्लू कलर के, दोनों झन साथ में खरीदे रहन, तो मैं ह तो पहन चुके हूँ, आप मन देख डले हो, मम्मी नहीं पहने रहिसे। और ये हरे मोर चूड़ी ब्लू कलर के, और ये ऑरेंज कलर के चूड़ी दिखात हूँ, एक सेकंड है, ये देखो। तो आज के वीडियो इहें तक रहिस हे छोटे मोटे, है ना। और कुछ सामान छूटे तो नहीं है ना, सब चीज़ तो दिखा डाले हूँ। और मोर देवर के आज बारात जाने वाला है, तो बारात के वीडियो आप मन ला कल देखे बर मिलही। आज तो रहिस हे ये शॉपिंग के वीडियो, जेला हमन ह गिफ्ट दे बर खरीदे हन अउ अपन खुद के लिए खरीदे हन, तेखर वीडियो छोटे से बनाए हन संगवारी हो। आप मन ला पसंद आए होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। अउ हाँ, आप मन बोलथो ना कि आपके हस्बैंड का काम करथे, इतना शॉपिंग करथो, ऐसे वैसे करके। कई झन मन तो बोल देथे कि खेत जाते हो तब पता चलतिस, पैसा कमाते हो तब पता चलतिस, ऐसे कहिके। तो ऐसे कुछ भी बात नहीं संगवारी हो, हमन भी मेहनत करे हन, मोर मम्मी पापा मन, मतलब मोर सास ससुर मन भी काफ़ी ज़्यादा मेहनत करे, तब हमन आज ये मुकाम में पहुँचे हन। मोर हस्बैंड भी आज से 5 साल पहली एक भी दिन ऐसे नहीं है कि रात को ठीक से सोए होही करके, वो भी लगातार मेहनत करतेच हे, पापा मेहनत करतेच हे, मम्मी मेहनत करतेच हे। और मैं भी अपन तरफ से जैसे भी है, जो कुछ भी है, करत हूँ कुछ ना कुछ। तो एखर सेती ना शौक ला पूरा करना, मतलब हमन ह ज़्यादा इम्पोर्टेंट समझथन कि जब तक जिंदगी है तब तक शौक ला पूरा कर लेना चाहिए। एक बार का होइस पता है, हमन ह काशी विश्वनाथ गे रहेन अभी फिलहाल कुछ दिन पहली, तो वहाँ पे हरिश्चंद्र जी घाट है ना, वहाँ पे बहुत सारा लाश जलत रहिस हे, तो वहाँ पे देख के ना एकदम मतलब अपन आप में ऐसे लगिस हे कि वाकई में आदमी के ज़िंदगी में कुछ नहीं रखा है। कितनो भी पैसा कमा लो, कुछ भी कर लो, लेकिन जब तक अपन शौक ला पूरा नहीं करे हो, अपन लाइफ में कुछ नहीं करे हो, तब तक कोई महत्व नहीं है इतना पैसा के और इतना दिन तक ज़िंदगी मिले। ओखर से अच्छा ना पैसा है, अगर भगवान दे है और ज़िंदगी दे है तो अच्छा से जी लो, शौक ला पूरा कर लो, खाओ पियो कमाओ, भगवान के भजन करो और ऐश करो। बस हमन तो यही सोचथन। तो बस संगवारी हो, छोटे से वीडियो आप मन ला पसंद आए होही तो लाइक कर दो। मैं मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।